बड़। अजी छोकरा के अकिल बड़, छोकरी के अकिल बड़। मार खवही। अजी तोरो अकिल बड़, हमरो अकिल बड़। चुप। हेमंत अउ नेहरू। ओतकी चोतकी बड़ काय? कइसे? एती आ। का हो गे? काय ओतकीच बड़ रे? त काय गलत बोले हों कथों? काय ओतकीच बड़? त काय हो गे? नी बतास। कइसे नी बताहूँ त काय कर लेबे मोर? नी बताहूँ त काय कर लेहूँ? मोर दिमाग खराब हे, तेहा दिमाग खराब मत कर। मोरो दिमाग खराब हे, समझे ना? कइसे? तोला हमर घर में नी राखों, समझे? वाह, त काली त राखत रहेस। काली के बात अलग हे, आज नी राखों ना। राख ले ना भइया। काबर राखों? राख ले न जोड़ी। बताबे त राखों। राख ले न गोलू। चुप हे। राख ले न गोलू। नी राखों मैं, नी राखों। ते जियत रेहे जोड़ी, मोला अब्बड़ दुख दे राजा, अउ तोर मरे म सुख भोगत हवं हो। टिली लिली पो, माखुर धरो दो ना। दे दो, खा के मरही। राख ले ना भइया। नी राखों जी। राखी ले ना भइया मोला, राखी ले ना गा, राखी ले ना भइया मोला, राखी ले ना गा। ननपन के तोर संगवारी, नइ छोड़ों तोर दुआरी। ननपन के तोर संगवारी, नइ छोड़ों तोर दुआरी। राख ले ना भइया, राखी ले ना भइया मोला, राखी ले ना गा, राखी ले ना भइया मोला, राखी ले ना गा। अई मोर चुप करान वो। ओमन काबर चुप कराही? त मोर दई मरिस ते गाँव के जम्मो झन दई मन आइन अउ किहिन भइया। काय किस रे? चुप बेटा, चुपचाप रह। तोर दई मर गे त मर गे, हमन तोर दई अन किहिन। अइसे? अउ मोर ददा मरिस त, हाँ। ए गाँव के जम्मो झन ददा मन आइन अउ किहिन जी। काय किहिस रे? चुप बेटा, चुपचाप रह। तोर ददा मर गे त मर गे, हमन तोर ददा अन किहिन। अइसे का? हाँ। अउ आज मोर डौकी मर गे त इही गाँव के जतका झन मई लोगन अउ छोकरी पिला मन नइ कहत। काय नइ कहत हे? चुप जी चुप, हमन तोर डौकी अन। चुप बे! कइसे पगलास रे? कइसे? एती आ तो। का होगे? तोर दई मरिस त इहाँ के दई मन आइस अउ किहिस। हाँ। चुप जी चुप, हमन तोर दई अन कहिके। हाँ। अउ तोर ददा मरिस त इहाँ के मन आके किहिस, चुप जी चुप, हमन तोर ददा अन कहिके। हाँ। अउ तोर डौकी मरे त का इहाँ के मन आके कही? त का, कोन गाँव के मन कही? तुँहर गाँव के मन? चुप बे! हमर गाँव के मन कथस। एकदम पगला जस का रे। मैं हा सदमा में हो जात रहे हूँ भइया, पागल हो गे रहे हूँ। कइसे? आके मारही त बने लागही। त नी राखस? काबर राखहूँ, बतास नहीं। कइसे? अजी सुनत काय ओतकी बड़ बताबे तब तो। सुनत हस भइया? हो। डोकरी कतकीच बड़ अउ डोकरा कतकीच बड़े जी। कइसे कथस रे? मैं सही झूठ नहीं बोलत हूँ। त सीधा साधा नहीं बतात हस। अतकीच बड़ बिगन जिंदगी कुछ निवारण नहीं हो सके। जिंदगी के इम्पोर्टेंट सामान हे भइया। ते बताबे कि नहीं रे? ते नहीं समझे जी। आधार कार्ड ल कहत, आधार कार्ड बिगन कुछ हो सकथे? उही ला कहत रहे हूँ भइया, नानकुन के अतकीच बड़ अउ बड़े जान के अतकीच बड़। आधार कार्ड ला कहत रहे रे। हो। अइसे का? अउ सुनत हस? हो। ते काय जानथस कहत रहे हूँ गा? ते काय जानथस? कोन ह? ते ह। मैं जतना जानत रहे हूँ, ओतना ल बताएंव जी। त महूँ जानथों जी। काला जानथस? नी जाने कथस का? जानथों। ले ना बता ना। अरे राम के दोहा ल जानथों रे, रामायण के टीका ला जानथों, दोहा ला जानथों, चौपाई ला जानथों। ले तो रामायण के दोहा ल बोल तो। बोलो। हो। नी जाने कथस? ले ना सुना ना। ले त सुन ना ता। बड़े भाग्य मानुष तन पावा। अउ भौजी ला धर के ले गे बावा। चुप बे! कति तोर भौजी ले गे रे? कइसे? कति तोर भौजी ले गे? त काय तोर डौकी ल भौजी कहूँ? अतका झन भइया बइठे, एकरो मन के डौकी मोर हा भौजी हे का? त काय उही मन बावा धर के लेगही? नहीं भइया, सुनत हस? बात करथस त। जब राम भगवान 14 बरस बनवास जाथे ना, तब सीता मैया कुटिया में एके झन रथे। अइसे का? उही समय रावण ह बावा रूप धर के आथे अउ सीता मैया ल हरण करके लेग जाथे त कथे, काय कथे? भइया, भइया, अउ भौजी ला धर के ले गे बावा। राम नाम सुंदर करताली। अउ चिपहा चिपहा मा खुशबू हे भारी। चुप बे! एती आ। कइसे? अब तेहा आए हस इहाँ, हाँ। तहाँ चिपहा चिपहा में सूंघे गे रहे हस। हाँ, हमन तो इहाँ सूंघत सूंघत आए हन। राम भगवान के अतका सुंदर काय लगे रहिस, तोला पता नइ हे का जी? काय लगे रहिस? जो भी अपन अपन से बन पड़त हे, रामायण वगैरह सब कुछ निकरवात हे जी, कलश यात्रा निकालत हे। अतका सुंदर, हमन पूरा सूंघत सूंघत आए हन भैया। राम मंदिर के उद्घाटन के बाद? हाँ। अइसे कइसे का? ते नइ जानत रहिस का? नइ जानत रहेंव। अजी, तोला पता नइ हे भैया, काय कहत हे अभी? काय कहत हे? सुना लो। सुना न ता। हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। जय जय श्री राम। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। जय जय श्री राम। मेरे भारत का, मेरे भारत का बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। जय जय श्री राम। सुने जी? हव जी, सुनेंव। त काय मोला आंडू पांडू समझथस का तेहा? मैं का का नइ जानों ना, तेला पूछे कर, समझ गे? ते काय काय नइ जानस रे? आ तो, आ तो, एती आ। का होगे? सुने हों तेहा मस्त पंडवानी गाथस। अरे ददा, अतका दिन ले तोला पता नइ हे जी, मैं कतका बड़ गायक हरों तेला। मैं गाय रहेंव ददा, गाय। गाय रहे? गाय, गाय। काय गाय रहे रे? लाल गाय, करिया गाय, धौरी गाय। चुप बे! ओकर दिमाग खराब होगे हे का? तोर दिमाग खराब हे का रे? गाना गाय वाला गाय बाबा। त गाना गाय वाला कहत हस? हव। ते तो अइसे अइसे गोठियाथस कि समझ तको नइ आय मोला। ओकरे सेतन तो मोला। अउ सुनत हस? हव। मैं पंडवानी एक नंबर जानथों। अइसे का? हाँ। त मोला कइसे घर में एको दिन नइ सुनाय? अउ तीजन बाई ल कोन सिखोय हे? कोन सिखोय हे? ओला मैं सिखोय हूँ। अरे दादा अउ ए दीदी भैया मन ला पूछ तो। काला? रेडियो म मोर फोटो आथे तेला। ए मन देखे हे, रेडियो म फोटो आथे मोर। तुमन देखे हो रेडियो म एकर फोटो आथे तेला? हाँ, रेडियो म आथे अउ टीवी म मोर गाना चलथे। कति जमाना के रेडियो म रे? ओहा तोर बबा जमाना के। फेर के हे? कइसे? ते खानदान ला काबर लाथस जी बीच में? बने लागथे, खानदान से ही तो बढ़थे जी परिवार। खानदान में ही तो छुपे हे महाकाल। सुनत हस? हव। त सुनाव। सुना न ता। सुनबे? सुना न ता यार। ले सुनबे। ले चल सुना। सुन न बे। चुप बे! सीधा बात नइ सुनास रे। मोला बने लागथे, इसने एढ़ा बेढ़ा सुनाथों त। तोला काय कहों कस लागथे रे, समझ नइ आय। मोला भांटो कके समझा। चुप बे। ले न त यार सुना। ले जी सुन। रामे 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 मोर रामे रामे भैया। रामे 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 मोर रामे रामे भैया। रामे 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 मोर रामे रामे भाई। एती आ। काय? काय कहे रे? कोतरी रानी। अरे उसने नहीं कहे जी। त काय कथे? कोतरी रानी नहीं कहे भाई। त ओला काय कथे कथो जी? कोंती रानी रहे कथे जी। हाँ, उसने रानी रहे भैया। जेकर पाँच ठन पोंडा रहे भाई। अबे, अबे। कैसे? एती आ रे। जानथो कथस? हाँ। इसने कथे पंडवानी? हाँ। कैसे मैं हा ओला तीजन बाई ल सिखोहूँ त कैसे? टीवी में तोर काय आथे कहे? टीवी में मोर गाना सुनाथे। अउ रेडियो में काय आथे? मोर थोपड़ा। चुप बे! पांच ठो पोंडा नहीं कहे ओला। त ओला काय कथे? पांचों पांडव रहे कथे। अच्छा, उसने कथे जी? जानथो कथस अलकरहा। हाँ, हाँ, उसने रहे भाई। प्रेम से बोले लखन सिया रामचंद्र ला बोच के निकाल दे। कहाँ ले? गड्ढा ले। अहुच ला गलत समझत हस। कैसे? काय बोले हों? काय बोले हस? लखन सिया रामचंद्र ला। ऐसे? लखन सिया रामचंद्र ले हृदय में लान, और जो हृदय में पाप हे तेला बाहर निकाल दे कहात। या उसने कहत रहे रे। हो। मैं आने समझत रहे रे। तेहा काला समझबे भोकवा। त सुनत हस भाई? कैसे? एती आ ना जी। काय? जब ले आए हन, हाँ। तब ले दुनों कोई सुनात हन रे। त कैसे करबो? टोटा ह सुखात रे। त डॉक्टर रमन सिंह ला फोन करो, चुप बे! हेलीकॉप्टर में आही तोर बर गरम पानी धर के। उसने नहीं कहत हों रे। त? काबर अलग-अलग गाबो कहत हों पगलू? अच्छा। चल दुनों कोई गाथन एक के संग। अच्छा, संघरा सुनाबो कथस? हाँ। ले चल त। शुरू करो। हाँ। ले त। मोर छत्तीसगढ़ के भुइयां मा चिरैया बोले ना, मोर भारत माँ के कोहरा मा चिरैया बोले ना, मोर छत्तीसगढ़ के भुइयां मा चिरैया बोले ना, मोर भारत माँ के कोरा मा चिरैया बोले ना, मोर छत्तीसगढ़ के भुइयां मा चिरैया बोले ना, मोर भारत माँ के कोरा मा चिरैया बोले ना। आज देश बदल गया, आज देश बदल गया, सब भैया बोले सुनो सुनो, मोर छत्तीसगढ़ के भुइयां मा चिरैया बोले ना, मोर भारत माँ के कोरा मा चिरैया बोले ना। सुनो, मोरे छत्तीसगढ़ के भुइयां मा चिरैया बोले ना, मोरे भारत माँ के कोरा मा चिरैया बोले ना। आज देश बदल गे यार, मोर देश बदल गे यार। सब भैया बोले सुनो सुनो, मोर छत्तीसगढ़ के भुइयां मा चिरैया बोले ना, मोरे भारत माँ के कोरा मा चिरैया बोले ना। सुनत हस भाई? का होगे जी? एती आ ना। कइसे? त तोर भौजी ल बुला ना जी। अच्छा, बुलाए बर लागही। अइसे? जल्दी आओ भौजी। का, कोन छे? का होगे कहत गा? कति डहर देखात रहे? कोन हा? ते हा। ओदे तन तो काय उतरत हे कस लागिस रे बाबा। काय उतरत हे कस लागिस? कोन जनी जोगनी हे धन काय ते। कइसे अस रे? पता नहीं बाबा, काय कहत हे तो। मोला कइसे लागिस जानथा? हाँ। जोगनी जोगनी, ओए ओए जोगनी जोगनी, ओए ओए जोगनी जोगनी, ओए ओए जोगनी जोगनी। उसने लागिस? उसने कस लागिस हे। ते काय कहत रहे? अभी ढकाल दे रहे तो मुड़ भरसा नहीं गिर जाए रहते। या। हाँ, क्या, क्या? कइसे काय बोलत हस तेला बता दादा। काय बोलत हस, नहीं सुनात हस? कइसे? तोला कछु सुनाई दिस? हाँ, वो तो छेरी असन मिमियात हे। छेरी असन मिमियात हे? हाँ। ते कइसे अस रे? कइसे? छेरी असन मिमियात हे वो। तो कइसे करत हे? कइसे करत हे? हाँ। कइसे करत हे? नहीं सुनात हे तोला, कइसे करिस हो? आहा। अरे, कतना सुग्घर गात हे, तेहा नहीं सुनात हे यार। अच्छा, गाय बर कथा? त? उसने त महूँ जानथों जी। तहूँ जानथस? हाँ। ले तो सुना। सुनबे? ले सुना। ले सुन। फेर मोर गला ह थोक थोक बैठ गे। ले, ले, सुना कहीं नहीं। सुनबे ना? हो। पति बिना गति नहीं दाढ़ी के भैया, पति बिना गति नहीं दाढ़ी के भैया, पति बिना गति नहीं दाढ़ी के, पति बिना गति नहीं दाढ़ी के भैया, पति बिना गति नहीं दाढ़ी के भैया, पति बिना गति नहीं दाढ़ी के। जा तो भैया लान देबे, जा तो भैया लान देबे, पति ला दुकान ले। जा तो भैया लान देबे, पति ला दुकान ले। पति बिना गति नहीं हे दाढ़ी के, पति बिना गति नहीं हे दाढ़ी के। सुनत हस? कैसे? ओ उसने गात हे। तो काय कहत जी? अउ ते काय गात हस? काय बोलिस ओ ह? ओ काय बोलिस, नहीं सुने हस? कैसे? एती आ। का होगे? ओ काय बोलिस, नहीं सुने ते हरे? काय बोलिस जी? मैं नहीं सुने हूँ। अरे पति बिना गति नहीं हे नारी के कहत हे। अच्छा, उसने कहत हे। काय कहत हस? एती आ। हाँ। बहुत बने केहेंव जी। काय कहे? ओ भैया मन ला पूछ ले भाई। काला पूछो? पति के बिगन ए संसार में तुहर मन के दाढ़ी गति रही भैया मन? नहीं रहे ना। उला बोले हूँ मैं, पति बिना गति नहीं हे दाढ़ी के करके। ऐसे का? हो। मैं आने समझत रहे भाई। ते ह काला नहीं समझबे, ते का नहीं समझ जाबे। त जा ना, जा पूछ के आबे रे। मैं नहीं जाऊँ, मैं अतका बेरा कहाँ हूँ, दिन भर के मोला मारत। तोर कपड़ा चिरा गे हे का रे? मोर नवा कपड़ा पिन लेबे, जा पूछ के आबे का। मैं नहीं जाऊँ जी, मैं। जा ना रे। मैं यहाँ नहीं जाऊँ, मैं यहाँ। जा ना भाई। नहीं जाऊँ मैं। जा ना यार। ते मोर दिमाग खराब मत कर जी, मैं नहीं जाऊँ मैं यहाँ। अरे छोटे मन जाथे कथे। छोटे मन काला जाही, छोटे मन हा खाथे का, कितनी कहा था? छोटे मन हा जाथे करत हे। अरे बड़े के सेटिंग कराना रथे त देखे डोकरा त बाबा लालच मरत का तोला रे। काला लालच मरत हे? खाए बर कहाथे। खाए बर कथे। तेकरे बात का तार भूखल मत हो कथो। ओ जान दारिस मोला भूख मरत हो धन काय मरत हो। चिल्ला चिल्ला कहात हे तनी खाए बर तनी कहात। खाए बर कहाँ ले आ राम भगवान के प्रसाद तको कहात रहे खाहूँ खाहूँ कहिके। तेकरे अब सुन दारिस बाबा हा। अच्छा, त जाए बर लागी। त कैसे? जा, जा ना पूछ के। बड़े के बात ला धरथे कथा। हाँ, जा। त रात हो, ओकरे ल धरबो जी डोकरी देख ला। बात ला। हव। त बनही। जा, पूछ के आबे। ले ठीक हे, त मैं जात हूँ। डोकरी देख बात ला मान के जात हूँ, तोर बात ला नहीं मानो मैं हा। समझ गे? ऐसे? हव। चल ठीक हे, मैं जात हूँ। अउ जाए बर तो जाहूँ, फेर कैसे कहूँ, तेला त नहीं जानत हूँ। भैया। हाँ। बोलना कैसे हे? अरे, ओतकी ल नहीं जानत जी। हाँ, हाँ। अरे यार, तोला जाबे अउ कबे बस। काला? काला? कैसे बतात हूँ तोला, देख। ले बता। जाबे अउ कबे। हाँ। कस ओ बाई। का ये डौका? चुप रे। एती आ तो रे। उसने थोरी कही कहात गा। हाँ, तोला उसने कही कस का डौका कहिके। ऐसे ऐसे गोठियाथस ना, रंग रंग के पूछ मत। कैसे? काय बोलूं? जाबे। हाँ। अउ कबे। कैसे? कस ओ बाई। हाँ। मोला कथस? हाँ। नहीं, काय अउ आगे बोलबे? कस ओ बाई, कहाँ थस, कहाँ जाथस, बस अतकी ताय। मोला कथस, मैं बहिर जात हूँ। चुप बे! अरे दादा, तोला नहीं कहात हों गा। अच्छा, ते प्यार से पूछथस जी मोला, उसने पूछबे का ना ते हा? वो जाबे ते जग उसने पूछबे। अच्छा, ओला पूछूं मैं हा? मैं हा कहात रहे हूँ, मोला पूछत हे का? त का प्यार से नहीं पूछत, त कैसे गुस्सा में पूछबे? ले रे भाई, कैसे कहूँ? जाबे। हाँ। अउ कबे। काय? कस ओ बाई, कहाँ थस, कहाँ जाथस, बस अतकी ताय। बस ओतकीच? हव। अच्छा, अतकीच ना? हव। चल ठीक, मैं जात। काय बोले जी? कस ओ बाई, कहाँ थस, कहाँ जाथस, बस ओतकी ताय। बोल नहीं जाने कथे। ये ट्यूबलाइट के खंभा बुक बुक बरत हे। यही ट्यूबलाइट के खंभा ला हमर घर में लेगहूँ त मोर भैया के मोबाइल में टावर हे, टावर रही। आघू तन कहारत, लेकिन पाछू तन बिल्कुल बदबू देत हे गो। मोर तो डर लागथे। कस वो बाई, ददा कइसे चिरपोट नइ करे जी। ए, सुनत हस? ए, समारू, ए ददा, एकर नाम ल त नइ जानों। सुन ना, ए, परमानंद, ए ददा। अब वो साइकिल से आया सनम, साइकिल से रे, प्राची से और जिला तेरे लिए। साइकिल से आया सनम, साइकिल से रे, प्राची से और जिला तेरे लिए। गोड़ चीप दूं, जरा पैर दबाऊं, मर जाएंगे, मिट जाएंगे रे। सनम थोड़ा सा प्यार कर लो, मर जाएंगे, मिट जाएंगे रे। सनम थोड़ा सा प्यार कर लो। कइसे चिरपोट नइ करे जी, अभी जाके देखथों। ये तुलसीराम, ए ददा, डर लागथे, एकर नाम ल त नइ जानों। ए, सुनत हस? ए ददा, का कहां कथों? ये घसिया, ए ददा, डर लागथे गा। ਸੋਹਣੀ ਦੇ ਨੱਕ ਦੇ, ਸੋਹਣੀ ਨੱਕ ਦੇ, ਮੈਨੂੰ ਸੋਹਣੀ ਦੇ ਨੱਕ ਦੇ, ਸੋਹਣੀ ਨੱਕ ਦੇ। ए मा को, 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 को। कइसे चिरपोट नइ करे जी? ददा। ए, सुनत हस? ए, कालू, ए ददा, डर लाग जाथे गो। अब वो देख लेते हो चेहरा ला तो, अब वो माड़ जाथे जिवरा मोर। अब वो देख लेते हो चेहरा ला तो, माड़ जाथे जिवरा मोर। अब वो देख लेते हो चेहरा ला तो, माड़ जाथे जिवरा मोर, माड़ जाथे जिवरा मोर, माड़ जाथे जिवरा मोर, माड़ जाथे जिवरा मोर, माड़ जाथे जिवरा मोर। अब देख लेते, अब देख लेते चेहरा ला तो, माड़ जाथे जिवरा मोर, देख लेते चेहरा ला तो, माड़ जाथे जिवरा मोर। अभी देखथों कइसे चिरपोट नइ करही तेला। अभी देखथों कइसे चिरपोट नइ करही तेला। कस वो बुलबुल। भड़वा नहीं तो, चक्कर, चक्कर, पहले, पहले लागत। ददा रे, नइ बाँचों ददा। हे ददा। अबे। अरे। काय? एक दो गिने हस 58। 58 वंशा 60 होने वाला रहिस। काय होगे? तें जा काय करत हस? तोर आँखी फूट गे? तोला कहीं लागथे रे? लागथे, लेकिन बिंचे बिंचे लागथे। चुप बे! ले मोला उठा। चल। कइसे होगे? हाँ, त कइसे होइस? नइ जमत यार, मारथे वो तो गदा ह। नइ जमिस रे। इकरा ल मारिस, इकरा ल। तोला पता हे? हाँ? इकरा ल मारे हे, इकरा ल 18 दिन ले नइ फिजों मैं। टुरा पगलिया गे हे का ददा? इकरा ल मारे हे, 18 दिन ले नइ फिजों कथे, चूमथे अउ मार खा के आहे अउ। कतका सुंदर मारिस तेला तें का जानबे? तोला शरम नइ लागे रे? टुरी के हाथ ले मार खा के आहे सौ। हाँ, हाँ, मैं शरम ला बेच डारे हूँ। तोर जिना डूब के मर जाना चाहिए पानी में। जा ना ते मरबे, ते जाबे तहन ओकरे जगह मर के आबे। चुप हे। नहीं जमत भैया। कैसे नहीं जमत हे? चल ते जाबे त बनही। मैं जाहूँ त बनही? हाँ, चल। त नहीं जमा सके रे ओतकी ला। नहीं जमत हे कथों जी। त महू जाए लागही। हाँ। त मैं जाऊँ यार। रुक, रुक, एती आ। हाँ। ते काला सकबे, ते गोठिया नहीं सकत हस, ते ओकरा जमाए काला सकबे। मैं आत हों एक बार, ते त ते जा ना यार। मैं जात हों, ठीक है? जा। चुपचाप बैठे रह, मैं पानी धर के आत हों। चुप है। काय? पानी लेके काबर आबे? बहिर बैठूं कथस त कैसे करूं? ते जा दादा, चल जा। ले मैं जात हों। कस वो बाई। ये तो फिर आ, खड़ा था क्या? दादा झटका। मारत हे झटका, मारत हे झटका, मारत हे झटका रे। मारत हे झटका, मारत हे झटका, मारत हे झटका रे। कहाँ पावन भंगी भाजी हे टूरी, मारत हे झटका रे। कहाँ पावन भंगी भाजी हे टूरी, मारत हे झटका रे। भैया, कहाँ जी? ये दे में बोल। हाँ, बता। सेला सिरा गे रिहिस यार। या? ऐसे। काकर सेला? मोर सेला। ऐसे बात करथे। मैं खनी दिखाथे। या हमें घड़ी के सेला का कहत रहे हो? ओ। अरे पगला। हाँ। गे रहे, कैसे होइस यार? ओहा। अभी मत कभी नहीं जाव इसकी के। काकर मोर से दादा, मैं जाहूँ अउ नहीं जमही। ऐसे हो सकथे कभू? नो, गलत बात, लेकिन ओहा तोला बलइसे। जम गे रे? हाँ, ओहा मोला काय किहिसे? हाँ। देख गा धोनो। या। मैं हा तोर भैया ला बड़ प्यार करथों किहिस। ऐसे? हाँ, त मैं हा तो तोर संग सेटिंग नहीं हो सकों। ते हा तोर भैया लानबे त ओकरे संग सेटिंग होहूँ किहिस। उसने त ओहा तोला बुलाए हे। या, मोला बुलाए हे यार। हाँ। त मैं जाहूँ? हाँ, ले चल। चल त। चल, चल। सुन ना रे। काय? तहूँ मोर संग जाबे ना? नहीं, त कोन ला लेगबे? गाँव वाला मन ला? चल ना ता। चल। त सुन ना जी। कैसे? खाली पीली नहीं जान। त कैसे करबे? अरे गाना वाना गाना यार। अच्छा, उसने बोलना जी? हाँ। ते कुछ भी बोल देथस, खाली पीली कथा। खाली पीली मतलब सोझे सोझे जाबो रहेगा चुपचाप इसने। अच्छा, त कुछ सुनाओ। हाँ। अच्छा वाला सुनाबे भाई। अच्छा, तड़कता भड़कता। तड़कता भड़कता वाला नहीं। अच्छा। एकदम मस्त रोमांटिक, अच्छा। सुनत हस? हाँ। ये सराही पाली बसना, अउ मालदे के फसना। ये सराही पाली बसना, मालदे के फसना, सराही पाली बसना, मालदे के फसना। प्यार दो, प्यार लो, प्यार दो, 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 प्यार लो। माँ, मोला पैसा देना माँ, तोर भांची, तोर बहू ला सुरा खवाहूँ। गाना एक नंबर गात हे। पर पहिनावा ओढ़ावा देख के एकदम बही बरोबर लागत हे। अउ हमर टूरा नइ आय, ओ खसक दिस होही। मोला बही कहाथे, देखत हस? ते का जानबे ले लबरा टूरा। तेकरे सेती तो मैं कथों। ए वो। तुम क्या जानो मेरे दिल में तुम रहते हो धड़कन की तरह। ढकल दो का हो, मेरी यारी बदल ना जाना। ढंग ढंग ढक डिक ढक डुक ढक डिक ढक। ए वो। ऐ। ऐ, का ये का? ते आधा रात के कहाँ जात हस वो? मोला कथस भैया। ए! हमर घर कोई गारी वारी नहीं दे, हमर पड़ोसी मन भी गारी नहीं दे। मोला उसने गारी मत देबे मोला। मोला कथस सैया। तोला कहात हों। ते अतेक रात के कहाँ जात हस वो? मोर दुख ला का बताओं भोया। दे ने कर रेमट ला पोंछ लेते ए! गा। तो लुगरा म पोंछ ना। का दुख ला बताओं गा, अब्बड़ मारथे मोर घर वाला। अब्बड़ मारथे? हाँ। काबर? रोज दिन मारथे, का दुख ला बताओं। वो दिन ला बाजार रहिस हमर गाँव के, एतवार के दिन। हाँ। त एको रुपया पैसा नहीं रहिस हमर गोलू के ओकर पापा करा। अइसे? हाँ। हाँ। त मैं केहेंव, "ये गोलू के पापा, बाजार के दिन।" हाँ। सुनत हस गोलू के पापा, अब्बड़ दिन होगे, गाँव गे रहिस हमर गोलू के पापा। अइसे? त सुन ना केहेंव। अइसे का? त वहू कथे प्यार से, "का ये?" कथे। हाँ। त महू कथों ओला, हाँ। "सुनथस?" कथों। त मैं केहेंव, काय केहे? रविवार दिन सजना। उसने केहे? हाँ, एतवार दिन सजना, आज करहूँ तोरे इंतजार, घूमे आबे जो बांके बाजार। एतवार दिन सजना, रविवार दिन सजना, करहूँ तोरे इंतजार, घूमे आबे जो बांके बाजार, करहूँ तोरे इंतजार, घूमे आबे जो बांके बाजार। रविवार दिन सजना, एतवार दिन सजना, करहूँ तोरे इंतजार, घूमे आबे जो बांके बाजार, करहूँ तोरे इंतजार, घूमे आबे जो बांके बाजार। त काय होइस जानथा? का होइस? हमर गोलू के पापा आगे बाजार। अइसे? अब बाजार आइस। हाँ। त 1 रुपया पैसा नहीं रहे घर में गा। 1 रुपया पैसा नहीं रहिस? त मैं काय दुख ला बताओं, पैसा मांगिस मोला नहीं दे पायो। हाँ। त हमर गोलू के पापा मोला शॉर्टकट में किहिस। काय किहिस? काय किहिस जानथा? हाँ। का दुख ला बताओं गा? तिहल बताऊं मैं तोला, नहीं पूछबे तिहल बताऊं। त बता न ता। काय किहिस जानथा? काय किहिस? तोरे पाँव के सांटी ला रानी बेच देंव जा। का? इसने किहिस, अउ उसने किहिस मोला। काय किहिस? तोरे गोड़ के बिछिया ला रानी बेच देंव जा। का? हाँ, मोर दिमाग खराब होगे। महू केहेंव। काय केहे? मोरे पाँव के सांटी ला काबर बेच देस गा? अइसे का? मोरे गोड़ के बिछिया ला काबर बेच देस गा? अइसे? जाहूँ त मइके मैं आवँव नहीं, कतको मना ले मैं मानँव नहीं। जाहूँ त मइके मैं आवँव नहीं, कतको मना ले मैं मानँव नहीं। तोला जाना हे तो मइके जा। तोरे पाँव के सांटी ला काबर बेच देस गा? मोरे गोड़ के बिछिया ला काबर बेच देस गा? मोरे पाँव के सांटी ला काबर बेच देस गा? मोरे गोड़ के सांटी ला काबर बेच देस गा? अति झगरा हे गा, का दुख ला बताओं। तेकरे बाद तोर गोड़ हा उसने हेवय का? खिक कन ले दिखत हे। अब्बड़ रोवासी लागत हे। मोर तीन ठा लइका हे, मोर गोलू पापा ल छोड़ के आ गेंव। के ठक लइका हे? तीन ठा, तीन ठा। तीन ठक? काय काय जानथा? हाँ। गोलू अउ पोलू अउ मोलू। काय काय नाम हे? गोलू, पोलू, मोलू। अरे दादा रे, इसने कोई नाम सुने रहे हो? हाँ, मैं धरे हूँ, लेकिन मोर लइका के नाम ला। सब एके ठे राशि के? हाँ, अलग अलग। गोलू, पोलू, मोलू। तोला जिसने राशि बना सकस, उसने बन जाए। सुन ना। काय? त ते अतेक रात के कहाँ जाबे? इहाँ गाड़ी मोटर भी नहीं आए। अब का करूँ, मोला त अब्बड़ सुरता आत हमर गोलू के पापा के, हमर लइका के। गऊ मैं कइसे करों गा, चल न मैं तोर संग जाहूँ। मोर संग जाबे? हाँ। मैं कइसे लेगहूँ भाई तोला? त कइसे करूँ अतका रात के? मैं तोला जानों नहीं, कइसे लेके जाओं अपन संग? त मोला जान ले ना पहचान ले। या, बड़ विचित्र आदमी हे, कइसे जान ले पहचान ले कथे दादा? कइसे? तहाँ थोकन के बाद में जान ले पहचान ले, मोला अपन मान ले कह देबे। उसने नहीं कहों मैं, हाँ, एक झन ला मानथों, मानथों तेल सानो नहीं अउ सानथों तेल मानो नहीं। अतेक रात के कहाँ जाबे ते? हाँ, इहाँ गाड़ी मोटर नहीं आए ना, बस वस नहीं चले। काकर का झगरा नहीं होय तेला पहिली बता। आजकल सबे जी घर झगरा वो। तब का? खाए बर झगरा, खाए बर झगरा, सब बर झगरा। सुनत हस? तब का दुख ला बताओं, बात अतकी च हरे गा, एक पौवा लाने रहिस सांटी ल बेच के। गोलू पापा ह सज्जा म रख दे रहिस हे। ओला मैं ह देखेंव त काय मोला खांसी आत रहिस हे दे। गला ह खरखर खरखर। ओला पी पारेंव। गोलू के पापा ला अतना छरेंव, अतना छरेंव, छर के भाग गेंव। ते ह पी के ओला कुटकुटा छर के भाग गे। हाँ। त ते ह जाबे तहाँ तोला अउ छरही। ओ ह नी पियों किहिस हे, कान चीप दिस, फोन लगाए रहिस। अइसे? हाँ, तोर सेतन में हाँ, ए दारी केहे उपास रहूं किहिस मोर बर। काय उपास? वइसे चंदा ल देखथे तो। ओ, गरवा चौथ। गरवा नहीं बाबा, करवा। ए दादा, ओ my God. ते तो गरवा मरवा कह देथा भैया। ए अरे। दादा, मैं तो अभी लड़की हूँ कहा थी। अरे ए, मैं नहीं जानत रहे वो, उसने नहीं जानो ना, मैं सियान सामरथ आदमी। अच्छा। काय का उपास रहते, हमर घर के मन रहत होही होती। अच्छा। तेकरे बर मैं उसने कह डारत रहे हूँ। हाँ, त वो ए दारी के उपास ला मोर बर रहूं के। चंदा देखे वाला 12 बजे निकलथे ते वाला। हाँ, हाँ, हाँ। अइसे का? हाँ। त तोर नाम का नाम हे? मैं काबर बताहूँ? अरे, तोर नाम ला जानहूँ तभे तो मोर संग में जाबे का? अच्छा, मोर नाम ला कथा? त कइसे पहली बार के नाम ला कहत हूँ? पहली बार पूछे त बतात हूँ, मोर नाम ना? हाँ। मोर नाम तो फूलमती हे। का नाम हे? फूलमती। फूलमती? हाँ। ए फूलमती। काये? त मैं कछु कहूँ का तोला? का ना? सुना। सुना, सुना। सुनाओं का फूलमती? सुना ले फुलवा। ए फूलमती, फूलमती। फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे, कइसे लागथे? का बतावं राजा, मोला लाज लागथे। का बतावं जोड़ी, मोला लाज लागथे। फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे, कइसे लागथे? का बतावं जोड़ी, मोला लाज लागथे। का बतावं जोड़ी, मोला सही लागथे। हेलो। ए! ए! काय होगे गा? कइसे इसने करबे का ते भरे समाज में? भरे समाज में का त तोर सरी लुगरा छूट गे पीछू तहां ले देख। तोर ह छूट जाए, तोर खानदान के छूट जाए। मोला मत बोले करबे ते हा। अरे कइसे पगली आदमी हे, का कथा भाई, समझ नहीं आए। तोर लुगरा देख ना ओती पीछू तहान। कइसे उसने छूट जाही? आजे तो नावा पहिने हों मैं हा। काय मोला काय समझथा ते हा? तोला कहीं नहीं समझों दादा। ओ पीछू तहान ले, ओ दे, दे, देख तो, देख तो। काय पीछू तन? ओ कीरा रेंगथे, नहीं, ओ बिछिया ह चांदी के तोरे। ए, एला कथस रे दादा। एला कथस गा? ए ह तो ऑटोमेटिक वाला हे। हैं? काय मेटिक वाला हे? Auto, auto. Auto? हाँ। ऑटोमेटिक? हाँ। इसने वाला उतरे हे अभी। तुमन हा साड़ी ले हो ऑटोमेटिक वाला इसने? आज ले तो उतरत हे, आज ले। आज ले उतरिस हे का? तुमन ले रहते मड़ई में पिंध के किंदरे रहते हो माहू मस्त ऑटोमेटिक वाला साड़ी। वो काली प्रचार होही भैया। या, मतलब तिही हा उद्घाटन करे हस? हाँ। काय कहे ते हा अभी मोला? ये दे, मोला कहे सैया। वो गला खराब हे, तेकर सेतन कुछ भी भोंगर्रो निकल जाए। महूँ भैरा थोकराने ने सुनत हे महूँ ला। ता तोर मुहूँ ला देखा ना, एती सारी लुगरा उगरा छूट गे तोर। दे ना त 1001 रुपया। कतका के हे? 1001 रुपया, अतका बेरा कहाँ हो त कइसे? इहाँ के मन हा तुमन नाचा ल करवात हो इला, त 1001 रुपया बरार मांगे हो घरो घर। एकर मुहूँ ल देखे बे, 1001 रुपया मांगत हे। का ऐश्वर्या राय अस ना? अरे दादा। नहीं होबे, तहू ले देखबो, काय करबो। तोला 2002 रुपया दूहूँ। ऐश्वर्या राय से कम हों का मैं हा? ते देखबे त बेहोश हो जाबे। या। त कइसे? तोर मुहूँ ल देखान ता। हम हम हैं, लेकिन हम में दम है। हैं? हम हम हैं, लेकिन हम में दम है। तोर मुहूँ ल देखा तो। त देखबे? अउ बेहोश होबे त मोर नी कबे। नी हो लेना। चल देख। देखा। एक। एक। दो। दो। ये देख, तीन। कैसा लगा मेरा मजाक? ते हस रे, बिलवा कहीं के। त ते कोने कहात रे? लमगोड़वा नहीं। एती आ। कइसे? रंग रंग के ओ लुगरा पिन के जब काबर खड़े हस ते हा? अजी, मैं सुनत हस? हाँ। मैं लड़की मन से, स्त्री मन से, दीदी मन से किस टाइप से बात करथा करके परीक्षा लेत रहे हूँ। काकर? मोर? नहीं, गाँव वाला मन के। इसने परीक्षा लेथे। त कइसे? अब भोरहा में अउ कछु का डारते त मैं हा। कोन ला कबे जी? वो लुगरा पिन के खड़ रहिस तेला। ओकरे सेतन तो परीक्षा लेत रहे हूँ भैया तोर। परीक्षा लेत रहे मोर? हो। त कइसे, पास होय कि फेल? पूरा एकदम पूरा फेल। हाँ? फेल हो गे। सप्लीमेंट्री भी नहीं आ रही। हाँ, हाँ, फेल हो गे त कोते अंगले सप्लीमेंट्री आबे। कइसे सर हा तोला अउ सप्लीमेंट्री देही? मैं हा दे दुआ होही कहात रहे थोकन। मोर स्कूल में पढ़बे त मैं हा तोला सोचहूँ। कति स्कूल में? मोर आंगनबाड़ी में। काय बाड़ी में? आंगनबाड़ी, आंगा, आंगा। तेच जा दादा, बासी खा के मोला नहीं पढ़ना हे। ते पढ़बे त आधा नहीं देबे जी। अच्छा, बने कहाथस। हाँ। ठीक हे, ठीक हे, जा दो ला पूछ के जा, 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 पूछ के आ। कोन, मैं जाहूँ? हव। ते जा ओती। मैं जाहूँ? हव। या, मैं जात रहे रे। चल जल्दी जा। जात हूँ मैं, हाँ। कस ओ बाई। काय भैया, काय, काय, काय गा? हवा हे धन तूफान हे ते, बहुत तो डर लागथे। भैया, कहाँ फेंका गे जी? एती। कती? एती बे। ए, ते कइसे करथस जी? पूछे गे रहे हों। कइसे होइस ता? कछु नहीं होइसे। कुछु नहीं होइसे? थोकन के बाद में आबे किहिस। या। तोला ते जाने यार एक खेप। अउ ते पूछ के आबे एक खेप अउ कहा तो रे। मोला लाज लागथे दादा, मैं ह नहीं जाऊँ, मैं जाहूँ ना तो मोला पसंद कर डारही। तोला पसंद कर डारही? आजेच मैं अपन हाथ ला देखा हों तो पंडित ह मोला कहे हे, हाँ। तेहन लड़की लड़की मन करा मत जाबे। अउ ए का मेहंदी रचा डारे हस रे? कोन ला, एला कथा? हाँ, दूल्हा डौका सन। ए, काली त मोर बरतिया निकलही, तोला पता नहीं हे। तोर बरतिया निकलही? हाँ, आज मोर मायन हे। या? हाँ। त मैं कइसे यहाँ आथों तोर सगाई ला, तोर गोड़ धोवाई ला? त काय तो सब ला बतात रहूँ मैं? मैं चुपचाप भी कर सकथों, मड़वा नाच सकथों, बिहाव कर सकथों, लेकिन उसने नहीं करों। उसने कर देते हूँ ता। या, मैं जात हूँ, पूछ के आत हूँ रे। चल जा, जल्दी जा। कस ओ बाई। अई काय गा भैया? ते अतक रात के लोटा में पानी लेके कहाँ जात हस ओ? एती आ। ओला मैं बताहूँ। हाँ? ओला ओ बिचारी काय बताही, ले न बता भला। आधा रात के लोटा में पानी धर के कहाँ जाथे तेला दे नान कन मोर भांचा त लोग जानथे। कइसे मोर भांचा? गांव के दीदी भांटो मन बिचारी ल दार भात खवाए हे। तेला बिचारी मस्त उलदे जात हे। चुप बे! ते जानता रे? हाँ। कुछ भी गोठियात रथस। त जा बने ढंग से पूछ के आ, काय कहाथे ते। अगर नहीं किहिस ना उसने तो आके बतात हूँ। ते अतक रात के लोटा में पानी लेके कहाँ जात हस ओ? ए, मोला कथस भैया? हो। मैं हा पानी रुतोय बर जात हूँ गा। देखे बे। पानी रुतोय जात हा? हाँ। कामे पानी रुतोबे? शंकर भगवान में पानी रुतोय बर जात हूँ। ये दादा, ते शंकर भगवान में पानी रुतोबे तहाने रगड़ रगड़ के धोई में घंटा लावत बइठे रहूँ। डर गा, रंग रंग के गोठियाथस। ते कइसे गोठियाथस रे? कइसे? वो बने त कहात हे। वो बिचारी पूजा करे जात हे, ते उसने गोठियाबे ओला। त महूँ त बने कहात जी। ए बने शंकर भगवान में तुर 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 पानी रुतोही। तहन ते मस्त रगड़ रगड़ के धोवे में घंटा लावत बइठे रहो। चुप बे। वइसने नहीं कहात हों भैया। त कइसे कहात हस, कहा? मैं बोले हों कि मैं शंकर भगवान की पूजा करे बर जात हों गा। अरे दाद रे, पूजा करे बर? हाँ। ओहो हो हो। रात हो। काहे? पूजा करे बर जात हों कथस। हाँ। त आरती वारती वाला गाना जानथस? दई, ओला नहीं जानव भैया। त कइसे पूजा करही ए ह जाके? सुन ना भैया। कइसे? ले न गा, मोला तेहा आरती गाना सिखा देतेस। त सीखबे? हाँ। ले सुन त। ले सुना। मैं तो आरती उतारों रे गोलू के पापा के, मैं तो आरती उतारों रे गोलू के पापा के। जय जय गोलू के पापा जय जय राम, जय जय गोलू के पापा जय जय राम, जय जय गोलू के पापा जय जय राम, जय जय गोलू के पापा जय जय राम। बने सुग्घर अकन ले आरती गाथस गा। उसने गाथे रे। हाँ। वइसने नहीं गाय। या, त एला कइसे गाथे वो? कइसे गाथे बताओं? ले न बता ना। मैं तो आरती उतारों रे शिव शंकर भोला के, मैं तो आरती उतारों रे शिव शंकर भोला के। जय जय भोले बाबा जय जय नाम, जय जय डमरू वाला जय जय नाम, जय जय भोले बाबा जय जय नाम, जय जय डमरू वाला जय जय नाम। अच्छा। देखे? अइसने गाथे। इसने गाथे वो? हाँ। मैं ह गोलू के पापा वाला सुने रहे हूँ। नहीं, वो तोर गोलू के पापा हे गा। वो बिना बिना उसने पूजा कर। काहे? आ तो। ते शंकर भगवान के पूजा करत हस। हाँ। कतका दिन होगे तोला पूजा करत? मोला तो वहाँ 16 सोमवार होगे भैया। 16 सोमवार? हाँ। त शंकर भगवान एक आध दिन दर्शन दे हे तोला? ए दई, दर्शन तो नहीं दिसे भैया। ये दादा, तोर पूजा पाठ ह अच्छा से नहीं होत हे मतलब। ते तिया तो। काय? ते भात खा के पूजा करथस धन उपास रख के? त गा कोई भात खा के पूजा करही, मैं तो उपास रह के पूजा करथों। ओकरे से त शंकर भगवान प्रगट नहीं होत हे। सुन ना त भैया। कइसे? मोला एक बार शंकर भगवान के दर्शन करा देतेस गा, मैं तोर पाँव परत हूँ। अवश्य कराहूँ मैं हा। सही में? मैं नहीं कराहूँ तो कौन कराही शंकर भगवान के दर्शन? अइसे का, त ओकर बर मोला काय करे लागही? ओकर बर ना तोला सुंदर अकन ले कैलाश पर्वत ले शंकर भगवान ला जयकारा लगाए लागही। अई, मतलब जयकारा लगाहूँ त कैलाश पर्वत ले शंकर भगवान उतर के आही? हाँ। अउ ये दीदी मन ला भी जयकारा लगाए कबे संग में। हाँ। ज्यादा आवाज सुनही ना, शंकर भगवान कैलाश पर्वत ले टिंग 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 आही। अइसे का? अउ शंकर भगवान नहीं आही ते मैं तो हाबे हूँ। ते काबर फिकर करत हस? मैं हूँ मैं हा। सही में आही ना भैया? बिल्कुल आही। अउ नहीं आही ता? मोर बोली हे वो, आही, आही। अइसे का? आही, बुला के देख। सुना तो दीदी हो, एक बार मोर साथ मिलके जोर से जयकारा लगाओ। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। हे पुत्री। हाँ शंकर भगवान। मोर आराधना ल मोला कोन उठा के लानिस पुत्री? मैं हरों शंकर भगवान। ते हरस पुत्री। हाँ। तोर पूजा पाठ से मैं अति प्रसन्न हूँ। सही में शंकर भगवान? हाँ पुत्री। ओम नमः शिवाय। कइसे करथस शंकर भगवान? दई। हे पुत्री। हाँ शंकर भगवान। तोर का मनोकामना हे तेला मांग कथों। सुनत हस शंकर भगवान? हाँ पुत्री। मोला कुछ नहीं चाहिए शंकर भगवान, बस मोर परिवार सुखमय रहे। तोर मनोकामना अवश्य पूरा होही पुत्री। ले मोर आशीर्वाद ल रख ले। हाँ। कइसे करथस शंकर भगवान? तोला छूहूं कहात हे। ए दादा, वो कइसे दिखथे शंकर भगवान? काला, एला कथस पुत्री? हाँ। ए ह तो मोर पिटपिटी ए। आय? पिटपिटी। पिटपिटी ए? हाँ, ए ह तोला छूहूं कहात हे। मैं हा आज तक शंकर भगवान के गला में शेषनाग रथे कहिके सुने रहेंव, ये पिटपिटी पहली बार सुनत हे। सुनत हस पुत्री? हाँ। शंकर भगवान के गला में शेषनाग रथे। हाँ। अउ ये मोर गला में विराजमानित हे। आई। हाँ, पिटपिटी। दई, दुरिहा राख ना शंकर भगवान। एकरे डसे ले पानी नी मांगे मनखे हा। ये दादा। कइसे करथे शंकर भगवान, अब दुरिहा लाग। अउ सुनत हस सुंदरी। हाँ। तोर मनोकामना पूरा होगे, लेकिन महूँ तोला कुछु मांगना चाहत हूँ। अई मांग ना शंकर भगवान, वो तो मोर सौभाग्य की बात है कि मैं आप मन ला कुछ दूँ। त सुनत हस सुंदरी। हाँ। मोला ना। हाँ। सुंदर अकन ले एक ठा पप्पी दे ना। अइसे का? भड़वा नहीं तो बेलबेलहा, लफड़ा, तोला शरम नहीं लगे? ते काबर उसने करत हस रे? कइसे? वो पूजा करे जात हे, ते काय करत हस? रातो रात एती आ तो। काय? नहीं, हाँ। ये बता मोला, तोला कोई भी कछु कही तान ओकर बात ला मान लेबे ते? अई हम का जानन, हम सच ला सच जाने। ए बिचारी दीदी मन नौ नौ दिन ले नवरात्रि उपास रथे। एक आध दिन दुर्गा मैया प्रगट होए, जो तोर जयकारा लगाए शंकर भगवान बिचारा कैलाश पर्वत ले आही। सुनत हस? हाँ। आजकल के जमाना एकदम खराब हे वो। अइसे का? काकरो ऊपर भरोसा मत करे कर। आज के बाद नहीं करूँगा। अउ मैं काय कहत रहेंव जानथा? काय कहत रहेस? बड़ सुंदर दिखत हस। सही में? हाँ। हाय राम। मैं काय कथंव जानथा? काय कथस? एक रुपया अंडा वाला दिखे रानी, अउ क्लिनिक प्लस मा मुड़ में से रानी। अइसे का? अउ गज गज ले बांधे तेहा जबड़ खोपा, जबड़ खोपा, अबड़ खोपा, सुघर खोपा। अजी एक रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस मा मुड़ में से रानी। एक रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस मा मुड़ में से रानी। गज गज ले बांधे ते जबड़ खोपा, बड़ खोपा, सुघर खोपा। एक रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस मा मुड़ में से रानी। एक रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस मा मुड़ में से रानी। तारगा अपन रंग रंग के गोठियाथस। तोला सेटिंग करत हे वहा। इही हे त मोर अदा ए वो। अइसे का? हाँ। त सुनत हस भैया? कइसे? तुमन कोन गाँव के कथो गा? अच्छा, हमन ला कथस? हाँ। मैं त लाल गाय के पिला हूँ, वो करिया गाय के। हैं? ओए, कोन गाय के हो कहाथे? कोन गाय के हो कहाथे गा? कोन गाँव के हो कथे? हाँ, त मैं बताहूँ, लाल गाय के पिला हूँ, ते करिया गाय के। चुप बे! वो उसने पूछिस हे। त काय कहाथे? वइसने नहीं कहाथों भैया। त काय कहाथे धोनो? तुमन कोन कोती ले उतरत हो, केहेंव गा? अच्छा, उसने के? उसने कहाथे। ओ जोगनी कोती ले, मैं चुरचुरिया। हैं? अरे पगला, उसने नहीं कहाथे रे। त कइसे कहाथे? कति डहर ले आथो कहाथे। कोन कोती ले आथन? कोन कोती ले आथो, नहीं जानथा? तुमन कोन गाँव के हरो, केहेंव भैया? अच्छा, हमन ला कथस? हाँ। दुनों झन ला? हाँ, दुनों झन ला। हमन जोबा हरन, जोबा के हरन वो। आई जोबा के हरस गा? हाँ। अइसे का? त तुमन कोन लोग हरो भैया? यहू ला वहू ला कहाथस? हाँ, दुनों झन ला। ओला झन का, मोला का। ए दई, काबर गा? हर बात ला वहू ला कथस, मोला अच्छा नहीं लागे। मोला एको बार बोले कर ना। ते कोन लोग हरस गा? हाँ, उसने बोले कर। मोला कथस वो। ए दादा। हाँ। त नहीं बताओं। बता कथों। मैं हा डउका लोग हो, डउका लोग। दई, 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 आए थी। देखा तो दीदी, वो डउका लोगों का, कौन सा एंगल से डउका लोग कस लागथे यार? मैं सबो एंगल से दिखत डउका लोग। मोला तो नहीं लागत हस। ले देखत हस, मोला डउका लोग कस नहीं दिखत। भैया, एती आ। काय? वो तोला काय कहाथे? काय कहाथे? तोला डउका लोग कस नहीं दिखत हे कहाथे। उसने किहिस? हव। मोला? तोला। अउ मोला बने हस कहाथे। उसने किहिस रे? हाँ। चल तो। मैं काबर जाऊँ, तोला कहात त। चल ना, ओकर कर पूछवाबो रे। चल। काय वो? ते काय कहे वो? अई तुमन नहीं दिखत हो डउका लोग कस, केहेंव गा। कइसे नहीं दिखत हन? कहाँ दिखत हन? ए, नहीं दिखत हे, पैंट ह हमर। मोला तो बंगाली कुर्ती पहिने कस नहीं दिखत हे। बंगाली हे, जैकेट ह नहीं दिखत हे। ए, अतका जबड़ पंछा नहीं दिखत हे। हमर काय छूट गे हे, तेला बता। काय छूट गे हे? तुंहर तो कुछ नहीं हे गा। ये। काय नहीं हे? तोर नहीं हे कहा दादा, मोर तो हाबे बाबा। तोर कुछ नहीं हे कथे। कइसे कथस? काय नहीं हे? कुछ नहीं हे तोर। सुनत हस? हाबे वो, हाबे। टूरा तोर कुछ नहीं हे रे, टूरा तोर कुछ नहीं हे। टूरा तोर कुछ नहीं हे, टूरा तोर कुछ नहीं हे, टूरा तोर कुछ नहीं हे। भैया के कछु नहीं हे रे, भैया के कछु नहीं हे, भैया के कछु नहीं हे रे, भैया के कछु नहीं हे। वो तो कहात हे कछु नहीं हे कछु। मोला कहिस? हाँ। मोला नहीं किहिस पगला, दूनों कोई ला किहिस हे। हमन ला कइसे उसने कह देस वो ते हा? कइसे उसने कह दे, काय नहीं हे? आई तोर मेछा कहाँ हे गा? हमर मेछा ला कथे, एकर दिमाग खराब हो गे का जी? तोर दिमाग खराब हो गे। हमर मेछा ला? हाँ। सुनत हस? राम भगवान के मेछा रहिस हे, देखे हस? त राम भगवान तो 14 बरस बनवास गे रहिस, त जा, तहूँ निकल जा, जा मरबे। आगू टिंग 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 करा। तेकर तहन काबर होथस रे? सही सही बिचारी ह गोठियात हे। हाँ, ले चल बता। मेछा ला कथंव वो। हाँ। मोर मेछा ला मोर बाबा मरी तहान दे दे मोला। अउ एकर? एकर? हाँ। ए त हमेशा चिकनुच हे। राम भगवान जइसे। अउ सुनत हस? हाँ। हमन ला कहात हे। हाँ। अउ सुन ना। काय? टूरी तोर पूछी नहीं हे रे, टूरी तोर पूछी नहीं हे, टूरी तोर पूछी नहीं हे रे, टूरी तोर पूछी नहीं हे। टंग टुंग टिंग टंग, टिंग टिंग टंग टंग, टुंग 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 टंग, टिंग टिंग टंग टंग। कइसे रंग रंग के गोठियाथस गा? कइसे? तोर पूछी नहीं हे। ओ दीदी के हाबे, ओ काकी के हाबे, ओ मामी के हाबे, सब के हाबे। मैं नहीं मानों। तोर पूछी हे? कोई माईलोगन के पूछी रही? त कइसे नहीं रहे? नहीं रहे। ओ दीदी के हाबे। देख। हाँ दीदी, तोर पूछी हे वो। ओ देख, एक झन लइका काय खात हे, छोटू से, नन्नू से, प्यारू से। देख तो, हा दे। इकर मन के जम्मो लाइन के हे, तिकर मन के पूछी पूछी हे भाई। पूरा पूछी पूछी ददा। ओती के नहीं बता सकन, ओती के दुहिया ल दिखत नहीं हे। वहाँ दो दीदी के भी पूछी हे। कइसे पूछी हे कथस गा, मोला काकरो पूछी नहीं दिखत हे। नहीं दिखत हे। हाँ, हाँ। त तोर पूछी त नहीं हे, त काला जानबे ते? त? सुनत हस? हाँ। मैं पूछी काला कहेंव? काला कहेस? नान नान लइका मन ह, हाँ। अपन माँ के अचरा ल धर के कइसे तुर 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 जात रथे। तिला केहेंव पूछी नहीं हे कि वो। समझे? तोर शादी होय हे, तोर पूछी हे, लइका हे, के झन लइका हे? एको झन नहीं हे भैया। त ओकरे पाय तो केहेंव तोर पूछी नहीं हे कि। अभी नवा नवा होइस। या, ठीक हे त। त हमन ला लेगबे? चलो ना गा। लेगबे ना? हाँ, चलो। ले चलो त। ले चलो। जाके तुमन देख लो दीदी हो, वेद अउ पुराण ला। जाके तुमन देख लो दीदी हो, वेद अउ पुराण ला। पति बिना गति नइये नारी रे, पति बिना गति नइये नारी रे। जाके तुमन देख लो दीदी हो, वेद अउ पुराण ला। जाके तुमन देख लो दीदी हो, वेद अउ पुराण ला। पति बिना गति नइये नारी के, पति बिना गति नइये नारी के। पति हे ब्रह्मा, पति हे विष्णु, पति हवे भगवान। जानथस वो? हाँ भैया। ये संसार में ना, हाँ। पति के बिगर नारी मन के कोई गति नइ रहय वो। सही बात हे भैया। तेकरे सेतन तो कथे। काय कथे भैया? जीव बिना देह न देह बिनु बारी, तैसे अनाथ पुरुष बिना नारी। ओकरे सेती तो कहत हंव भैया। काय कहत हव? जाके तुमन देख ला दीदी हो, वेद अउ पुराण ला, पति बिना गति नइये नारी के, पति बिना गति नइये नारी के। जाके तुमन देख ला दीदी हो, वेद अउ पुराण ला। जाके तुमन देख ला दीदी हो, वेद अउ पुराण ला। पति बिना गति नइये नारी के, पति बिना गति नइये नारी के। कोदो लुए जाबे त सुकला ला डर्राबे, धान लुए जाबे त हंसिया ला डर्राबे, अउ डौका घरे जाबे त भोको लइका पाबे। कइसे रंग रंग के गोठियाथस का? एला मैं नइ कहत हंव का, ढोलक कहत हे। आई। अउ सुनत हस? काय? अरे रे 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 भाई हो। अरे करिया भांटा झन खाबे रे संगी अउ पेट करारी दे हो। अच्छा। अरे करिया भांटा झन खाबे रे संगी अउ पेट करारी दे हो। अरे करिया डौका झन बनाबे रे माही अउ रोजगारी दे हो। अजी करिया भांटा मैं खाहूं संगी हो, तेल में दूहूं बघार हो। अजी करिया भांटा मैं खाहूं संगी हो, तेल में दूहूं बघार हो। अउ करिया डौका मैं बनाहूं संगी,